तत्सचंदन तुलसी पत्रं तद्विष्णु परमं पदं सदा पुष्पन्ति शूरे दिवि विचक्षुरस्मितं ओम नारायणे श्री विष्णवाय नमः ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम गाङ्गणेशाभ्यै नमः ओम महाषष्ठी देवी भय नमो ओम अखण्डमणिज्ञानमते आचरं तद्मश्री नमो ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम स्वस्ति देवी भयस्नाराय नमः ओम अखण्डमणिज्ञानमते आचरं तद्मश्री नमो ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम यशस्वचंदन बिल्लपत्र ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम महाषष्ठी देवी भय नमः आदि पंचदेवता भय नमः ओम जवाकुशमशंकाशंकाशप्रियं महादुष्यामि ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम नारायणे विद्महे वासुदेवाय नमः ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम अखण्डमणिज्ञानमते आचरं तस्मै श्रीगुरुवे नमः ओम पंचनैवेद्याय नमः ओम यागच्छि आतिष्ठि यासन्निधेहि कुरु ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम पंचनैवेद्याय नमः ओम एतत् स्वचंद्र ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम जलसन्निधेहि कुरु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थे साधिके আর একটুখানি ঘরে দিয়ে দে তো সব ঠিক করে রেখেছি একটুখানি জল দিয়ে দে ঘরটা দাঁড়িয়ে হবে তো নাকি হ্যাঁ ইয়েটা দে আসনটা দিয়ে দাও তোকে জল দিলাম ফুল আছে ওখানটা দিয়ে হ্যাঁ সব করে দিচ্ছি একটুখানি ফুল জল তুই ঠাকুর তো ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু ओम ओम विष्णु ओम यशस्वचंदन बिल्लपत्र ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम महालक्ष्मी देवी भय नमः ओम यशस्वचंदन बिल्लपत्र ओम गाङ्गणेशाभ्यै नमः ओम मत्स्यचितानं भागवतविष्णुतिमिञ्जनमुदितायतं ओम नारायणाय नमः ओम मत्स्यचितानं भागवतविष्णु যা মুখে খোঁজ করতে নিতে দাড়িগুলো উঠবে ও কোচে কোচে উঠবে খাও মুখে ধরো ভিডিও তো আমরা খাওয়াটা বলো নতুন বাঁধি পুরনো খায় ন পুরনো শৈল নতুন নতুন নবান্নের ভাত খাওয়া হচ্ছে ছাগল একটা দিয়েছে গো যা খাবেন খান না না তোমাকে অল্প দিলাম না খাও একে তুমি নতুন বাঁধি পুরনো খাই জন্ম জন্ম এই পাই নতুন বাঁধি পুরনো খাই ন পুরনো শৈল ন পুরনো শৈল নতুন বাঁধি পুরনো খাই ন পুরনো শৈল ন পুরনো শৈল পুরনো খাই নতুন বাঁধি পুরনো খাই ন পুনরো শৈল ন পুরনো শৈল নতুন বাঁধি পুরনো খাই ন পুনরো শৈল ন পুরনো শৈল নতুন বাঁধি পুরনো খাই ন পুনরো শৈল ন পুরনো শৈল